जोहार, नमस्कार। प्राइम सादरी में रमन का स्वागत है। आज हमरे मने उपस्थित है नागराकाटा कर 5 नंबर लाइन में, नागराकाटा बगान कर 5 नंबर लाइन में। और जैसे हमरे मने बीते दिन देख रही जे दुई गो ट्रेन कर आपसी टक्कर से कई सारा जे यात्री मन रहे, उमन कर कई आदमी मन कर जान भी गलक और कई आदमी मने घायल हो चुके हैं। तो हमरे कर नागराकाटा चा बगान कर भी 14 जने युवा मन जे रहा, उमने कहीं बाहरे काम करे के लिए जाए रहा है और उमन कर उमन भी उ ट्रेन में रहा, जे कि हम सफ़र ट्रेन आवे कोला बेंगलोर से उमन आयोत रहा और हम सफ़र ट्रेन में रहा। और वहाँ 14 जने यात्री मन रहा नागराकाटा बगान कर, जेकर में से एक जने जे सागर खड़िया नाम कर रहे और 30 वर्षीय युवा, ऊ कर मृत्यु हो चुकी है वो ट्रेन से और काफ़ी कोई घायल आए। और ई विषय के लेके आज हमरे मने नागराकाटा बगान कर 5 नंबर लाइन माली। तो यहाँ देख ले मिलक जे यहाँ कर स्थानीय जितना अधिकारी मना है, बीडीओ अधिकारी मने या थाना से भी आई के आज यहाँ आई के उमन के का उमन का लेकिन का उपाय करल जाए या फिर जे फंसल है ट्रेन में और जे मन घायल हो चुके, उमन के कैसन लानल जाए, इस सब विषय में आज यहाँ विचार विमर्श करे के लिए काफ़ी जमा हुआ है। गांव का आदमी भी यहाँ जमा हो के बैठ हैं। और विशेष जे सागर खड़िया, जे कि 5 नंबर लाइन कर एहे घर कर हके और ओकर मृत्यु हो चुके। और एक साथ ही हमरे के जाने के लिए मिलक जे हमरे कर राज्य सरकार, पश्चिम बंगाल के राज्य सरकार ममता बनर्जी भी उ जगह में जहाँ उ घटना हो है जे ट्रेन कर, वहाँ जाए के लिए निकल चुके हैं। और बस इंतज़ार यह है कि का हमरे कर जितना भी यहाँ घायल हो हैं या फिर जेकर मृत्यु हो चुके, का ओकर लेकिन कोनो नया मुआवजा देवे कोई घोषणा करवाएं या नहीं करवाएं। और एकरे साथ ही हमरे मने यहाँ उपस्थित है नागराकाटा बगान से और हमरे जाने चाहो यहाँ आखिर का करे के लिए बाहरे रहला, कहाँ काम करत रहे, नहीं करत रहे, हमरे ओकर घर वाला से जानब। जे ध्यान थले, ओकर नाम है के सागर खड़िया, वो हो के मोर भाई। खबर कैसे मिलल? खबर मिलले कल 7 बजे। रूप बड़ाई फोन कर रहे कि ट्रेन स्टैंड हो गया कह के। तब तक ठीक ठाक रहे, सुनतर नहीं हुई रहे दुर्घटना, लेकिन थोड़ी देर के बाद में ये दुर्घटना घटलक तो फोन कर लें और इसमें हो गया कह के। तो वही चलते पूरा खलबली मच गलक गाँव में। सब ले हमारे गाँव कर 14 आदमी आए, बहुत दुखिया हैं, बहुत परेशान हैं और आशा करेल कि बहुत जल्दी हमारे गांव घर के आदमी के जजमेंट ठीक ठाक आए, हमन के लेके आओ। अब जे नखे उखो भी लेके आओ। तो कहाँ रहत रहे और कहाँ जात रहे? बेंगलोर में आए रहन उमन। 3 महीना पहले काम कर जाए रहन, तो उमन परसों ट्रेन चढ़ रहन राती बेला यहाँ बंगाल आवे के लिए, तो कल शाम 7 बजे ट्रेन हो गया। वो घर में के क्या हैं? सागर खड़िया घर में है एक एक भाई है, एक वर अपन और दो बहन है, एक माँ है, एक बाप है और मैं कुछ कुछ चाचा कर बेटा रखो। सागर वहाँ का काम करत रहे बेंगलोर? सागर वहाँ काम करत रहे, होटल में रहन। होटल कर डेकोरेशन का का करे पड़ल से मन करत रहन तो। छुट्टी में आवत रहे? हाँ, छुट्टी में आवत रहन। नागराकाटा बगान में कितना जन का अइसन हुए वो एक्सीडेंट के शिकार हैं? 14 आदमी आए, हाँ। और 5 नंबर से कितना जन? 5 नंबर से दो जन आए। तो ना मोर नाम है मनोज खड़िया। हम लोग को बहुत ही दुख हो रहा है कि हमारे ही नागराकाटा टीजी के कुछ भैया लोग बाहर कमाने के लिए गए थे, जिससे वो अपना रोजी रोटी चलाते हैं। ये बहुत दुख की बात है कि हमारे बीच आज 14 जो आदमी भैया लोग हैं, आज एक को जो सागर भैया हैं, वो डेथ कर गए हैं और जो हमारे भैया लोग हैं, कुछ लोग इंजर्ड हो गए हैं और कुछ लोग आ रहे हैं। वो बहुत डरे हुए हैं सर। वो लोग अभी ट्रेन का सफ़र करना ही नहीं चाह रहे हैं। बात ये भी है, उनके पास अभी कुछ भी नहीं है। तो यहाँ से हमारे जो भैया हैं, संजय भैया, कुछ उनको दिए हैं आने के लिए, कुछ उनको हेल्प किए हैं। तो हम लोग दुआ करते हैं कि वो लोग जितने भाई लोग हैं, वे अच्छा से घर आए और उनका जो कुछ भी हुआ है, ट्रीटमेंट के लिए हम लोग सबको हेल्प करेंगे। जी, हम लोग को कल रात को ही खबर चला कि ट्रेन एक्सीडेंट हुई, कोरोमंडल और हम सफ़र एक्सप्रेस। जो हम लोग के नगड़ा के भाई लोग थे, ये लोग वहाँ पे काम करते हैं, अपना रोज़गार के लिए काम करने गए थे। वो लोग घर लौट रहे थे, तो रात को जब एक्सीडेंट हुआ, उसमें से हमारा क्या नाम से, सागर खड़िया, उनका डेथ हुई है और एक भाई है जिसका हाथ कटा है, पैर कटा है। और उसमें से हमारा 10 जो भाई है नागराकाटा का, वो अभी किसी तरह करके कलकत्ता पहुँचे हैं। अभी उनसे बात हुई और उनके पास अभी पैसा भी नहीं है और बहुत डरे हुए हैं। तो उनके लिए हम लोग यहाँ से कोई बंदोबस्त किए हैं। अभी वो लोग बस से आएंगे और अभी उसका फैमिली में हम लोग आए हैं। अभी प्रशासन से भी आया है, यहाँ बीडीओ ऑफिस से बीडीओ में भी आए हैं, डीएम ऑफिस के माध्यम से वो पूरा रिपोर्ट ले रहे हैं। अभी वहाँ डिपार्टमेंट को भेजेंगे और जो भाई सागर खड़िया वहाँ पे डेथ हुई है, उसको हम लोग प्रयास कर रहे हैं किस तरह से उनको यहाँ पे लेके आने आने का प्रयास कर रहे हैं, ताकि परिवार को कोई किस्म का असुविधा ना हो। जो इंजर है, वो कि अभी अंडर ट्रीटमेंट? वो अंडर ट्रीटमेंट है। अभी जिस हॉस्पिटल में था, वहाँ से भी सुनने में आया कि उसको थोड़ा सा दूसरा हॉस्पिटल में लेके गया है। उनका नाम क्या है? धर्मनाथ सिंह, धर्मनाथ सिंह है। तो वो अंडर ट्रीटमेंट में है अभी। उसका पैर कटा है और हाथ कटा बोल के सुना है, तो अभी अंडर ट्रीटमेंट में है। लेकिन हम लोग प्रयास कर रहे हैं कि अभी सागर खड़िया को किस तरह से बॉडी को लेके आ सकते हैं।